तो हमर संगी सब कैसन है हैं सबके झारखंडी जोहार है ने, शुभ बिहान सुप्रभात। आशा करइयन कि तोहन के जो हो वीडियो देखे में बढ़िया लागत होता और सब कुछ जो हो समझ में आ जाए तो है ने। तो संगी सब हमीन जो है पढ़े थलिए काची ये उद्भासल कर्ण जो है पढ़े थलिए उद्भासल कर्ण, जकर में जो हमीन 5 दृश्य तक जो है पढ़ ले लिए। हमीन जानो ये केकर में कै गो दृश्य है, 11 गो दृश्य है। और ये जो एकांकी नाटक है लागे है ना, मतलब कि एक अंक वाला लागे। एक से पहले हमने बहुत बहुअंकी जो है देख ले लिए 2 गो, कौन कौन, डाह और अजगर। तो हमीन जो ये एकांकी नाटक पढ़ रही खोरठा में कौन सा उद्भासल कर्ण, जकर जो है हमीन 2 गो वीडियो देख चुकल है और हमीन 5वां जो है दृश्य तक पढ़ चुकल है। तो आज जो है संगी सब हमीन छठा है ना, छठा पढ़े कोशिश करबे, 7वां 8वां और 9वां तक जो है 4 गो दृश्य के जो है आज कंप्लीट करे के कोशिश करबे लाइन बाय लाइन। वह तरी बहुत जन कमेंट करा थी है ना, अच्छा भी लगा है कि सर जो है तनी लाइन बाय लाइने जो है पढ़ैया है ना, इतनी ना कि जंप करके। तो वह तरी हम शुरू कर ले है ना, वह तरी बताओ ये कि लाइन बाय लाइन का कहल गया है ककर द्वारा है ना, और पात्र भी बतैले चाहिए ककर में जो है कौन पात्र रहा है। तो जरूरे तो इनके अच्छा लगे हतन तो जरूर से लाइक शेयर और कमेंट करते रहिया है ना, और नवा होगा तो चैनल के भी सब्सक्राइब कर लिया। तो चला आज के वीडियो शुरू कराइए और देखिए छठा दृश्य में जो है का हुआ है ना। तो छठा दृश्य की अगर बात करल जाए साथी साहब, ओकर से पहले हम एक बात कह दे कि एगो किताब में हम पढ़ लिए कि उद्भासल और एगो उद्भासल, ये 2 गो शब्द हुआ है ना, और दोनों के जो है अलग अलग मतलब भी हुआ है। तो उद्भासल के का हुआ है कि उपेक्षित कर्ण है ना, मतलब कर्ण से लेकर के है कि उपेक्षित कर्ण, निगच्छल कर्ण। निगच्छल मतलब जानो अपने निगच्छ देती, जैसे कि गांव देहात में रहे वाला इनके पता रहा है कि निगछल के मतलब का हुआ है। ऐसे अगर कोनो शरीर उरीर में बुखार लग गलो ना, चाहे कहत ही कि कोई नजर लगा दिले, तखन जो है कोई हकावत ही ककरा ओझा वैद्य के और कहत ही तनी एकरा निगछ दहक बाबा, तनी बड़ी दिन से बुखारे है चाहे बेस ना बुझा एकरा, तो का मंत्र उंतर पढ़ के है ना लोटनी सरसों लेकर के आग ने पोड़ा के ओकरा निंगछ देल जा है। तो निंगछक मतलब का होलो कि ओकरा निकाल देना, ओकरा वहां से भगा देना या फिर पकड़ के फेंक देना है ना, या फिर तिरस्कृत करना, मतलब जे जहां है ओकरा वहां से तिरस्कार करे, मतलब कि ओकरा इज्जत ना देना है ना, बेइज्जत करना, ये सब हुआ है। और उसी तरह से उद्भासल के मतलब हुआ है आलोकित कर्ण है ना, तेजोमय कर्ण या फिर तेजोदीप्त कर्ण। तो एकर मतलब ये है, सेटा हम तो इनके जानकारी खातिर बता दिलियन। तो चला आज से जो है छठा दृश्य के शुरू करल जाए। तो छठा दृश्य में जो है कहाँ के सीन है कि बने परशुराम एक आश्रम, एक जंगल है, जंगल में जो है वन मतलब का हुआ है, वन मतलब जंगल है ना, वन मतलब जंगल। तो बने में जो है परशुराम के का है आश्रम है ना, और हुए पर जो है कुटी है, ओकर मतलब कि रहे वाला घर के खाती कुटिया है ना। तो कुटी टांगल है कांड धनुष, और ओकर में का टांगल है कांड और धनुष सब जो है ये सब टांगल है ना। तनी दूरे धुनी जर रहल है, धुनी मतलब का हुआ है, धुनी मतलब की हुआ है कि एक सुगंधित कोई चीज रहा है जकरा जलावत ही है ना, का करत ही जलावत ही, और फिर का हुआ है वो पूरा हवा में ऐसे फैल जा है और अच्छा खुशबू दा है, तकरे कहा थी धुनी है ना, का कहा थी धुनी। धुनी मतलब एगो समझ ला कि धुआं, धुआं या फिर कुछ जले वाला रहा है, जकर में जो साधु मुनि सब ओकरा जला के ओकर सामने बैठा थी और भगवान के नाम लियत रहा थी। बैसल हत परशुराम है ना, और का एकर में दृश्य है कि परशुराम जो थी बैसल हथी पासे कर्ण, मतलब कर्ण के पास में नजदीक में जो है ओकरे ठिन जो है कर्ण के ठिन के बैठल हथी परशुराम। परशुरामे गोड़े देही घाम है ना, परशुराम जो है गोड़े में जो है ओकर गोड़े शरीर में जो है का है घाम है, मतलब थोड़ा पसीना है ना, और पाकल दाढ़ी और मोटा जनेऊ है ना, मतलब दाढ़ियों जो है पूरा ओकर पाई गल है और एक मोटा सा जनेऊ जानबे करा व्हाइट व्हाइट ऐसे धागा पिंधे थी हिंदू धर्म में, है ना, ब्राह्मण सब। वह कहल गया है जांघे माथा राख सुइत परशुराम कर्ण के कहला। तो जे बैठल हले कौन कर्ण, ओकर जांग में जो है ऐसे माथा रख करके सुइत गल थी के परशुराम, और ओकर से कहल थी, का कहल थी कि परशुराम कहा थी कि बेटा आज हमरा बड़ी थाकल ऐसा लागे, तनी आराम करब। कहा थी कि हमरा बहुत थाकल थाकल आज लागा है, से तनी हमरा आराम करे दे, सुते दे, है ना। और कर्ण गुरु के धैर्य के सुताए दे है। कर्ण का करे इसे पकड़ करके अपन जांघे सुखाए दे, सुताए दे है, पाखा करा है, मतलब कि ऐसे ऐसे धुकनी जो धुके वाला रहा है ना, बोला ऐसे ऐसे धुकत रहा है। और फिर परशुराम सुत गया है। ओकर बाद जो है परशुराम के नींद आवा है और सुत जा थी। फिर कर्ण मने मने बोला है कि आज हम गुरु से मने ऐसा फल पैलो, है ना। कहा कि आज गुरु से हमरा ऐसा फल मिललक, बड़ी दिने तपक आज सफल भेल हो, बहुत दिन के तप से जो है हमरा ई सफलता मिलल है। ओह राजकुले जन्म ना ले ले, राजपूत से बोले ना पारी। अगर राजकुल में अगर जन्म ना ले ले हिये, राजा परिवार से राजा खानदान से जन्म ना ले ले, तो क्या राजपूत से हम ना बोले पारबे, है ने। ओकर से लड़े ना पारी, है ने, ओकर से ना लड़े पारबे। हमर से शक्ति है, ताकत है, विद्या है, बुद्धि है, किंतु सब बेकार, सब तुच्छ, है ना। कहा कि हमर से जे हमर में जे शक्ति है, ताकत है, बुद्धि है, ज्ञान है, सब तुच्छ, मतलब कि सब छोट है ओकिन के सामने, है। यह खातिर जे छोट वंश से सारथी घरे जन्म हमर, है ना। सारथी मतलब का हुआ है, माथा हिलाए के, मतलब ऐसे ऐसे माथा हिलावर कहा कि यह खातिर जे छोट वंश से सारथी घरे हमर जन्म। सारथी मतलब का हुआ है कि जे रथ चलावे काम कर रहे हैं, सारथी ड्राइवर, रथ के ड्राइवर कैसे कल है ना, सारथी रथ के जे चलावा थी, इला तो इन जानबे घरे था, है ना, चलावे वाला। तो कहते कि यह खातिर के जे हम जे ही रथ घरे जन्मल ही, से खातिर हम मतलब छोट है गली, है ना, से कहा है। अच्छा हम देखा ही जातिक गुमान कुलेक शान, हम देख लेबै, है ना, हम देख लेबै कि जाति के जे है कते ओखिन के घमंड है और कते शान है। से यदि नाय तो कर्ण हमर नाम बेकार, अगर हम यही नाय देखावे पारबे ओखिन के, नाय साबित करे पारबे अपने आप के, तो हमरो नाम जो है कर्ण नखे, है ना। एगो पोका उड़ के आयल और कर्णेक जांघे छेद करे लागल। पोका मतलब की का होवे, पोका, है ना, पोका मतलब होवा है भौरा, है ना, पोका मतलब का होवा है भौरा। तो भौरा जो है का हुआ है, उड़ले उड़ले आवा है और का करे लागे, ओकर जांघ में जो है बैठ जा है और ओकरा काटे लागे है ना। तो काटते काटते एकदम अंदरे घुस जा है। तब कर्ण कहे ई भौरा के कैसे हटवी, गुरुदेव के नींद भांग जायत, है ना। भांग मतलब कि टूट जीते, भांग मतलब टूट जाना, है ना, भांग। तो कर्ण कहे कि भौरा के कैसे हटवी, अगर एकरा हटवेल चाहे तो जे गुरुदेव हथी ओकर जे नींद है वो टूट जीते, है ना। तनी देर बाद दुखे भाव मुहे बनाए के, है ना, मतलब कि तनी देर होवे ओकर बाद जे ओकर दुख लागे काटत रहे कस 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 कस, तो ओकर चेहरा में जे भाव देखा है बना के बोला है अब तो दर्द सहले ना जाहे, बड़ी दर्द ऐसे करे है ना हमें लागल बादे। ओकर बाद कहे बड़ी दर्द अब नाय सहे पारब, किंतु गुरुदेव नींद, अरे कहे कि अरे अब तो नाय सहे पारबे। फिर ओकरा याद आवे कि गुरुदेव को नींद, फिर कहे अरे ई तो नाय करे पारबे हम, गुरुदेव के नींद खराब करके हम एकरा कैसे भगाइए। अब तो रक्ते धारा बोहे लागल, ओकरा काटते काटते ही जे भौरा है एकदम अंदरे घुस गए, तो ओकर जहाँ काटो हले वहां से का निकले लागले, एकदम खून बोहे लागले, एकदम खून निकले लागले। तो रक्ते परते परसुक नींद टूट गए, परसुक नींद जो है टूट गए कब, जब जो रक्त बहुते बहुते जो है परशुराम ठीक जो है पहुंच गए, परशुराम के जो है शरीर में जब गए तो चिप चिप लागले, कनकन लागले, गरम लागले, जे भी लागल हते, तो ओकर से जो है परशुराम उठ गए थी। परशुराम उठ के कहते रकत ऐसे छुअत ही खून के छुअत ही कर ई तो रकत, ई रकत कहाँ से कर्ण है ना, कहा ई तो खून लगाओ, ई कहाँ से आए रहलो खूनिया कर्ण। तब कर्ण कहा डेराय डेराय के क्षमा करिया गुरुदेव, जखन तोय हमर जांघे माथा राय के सुतल हला तखन एगो भौरा आय के हमर जांघे काटे लागल, तोहर नींद टूट जाए डरे हम पोका के हटैली ना है ना, धीरे धीरे पोका जांघे के भीतर भेले गेल है ना, ओकरे से रकत बोय चलल है ना। तो कहा है कि क्षमा करिए गुरुदेव, तो नींदे रह से खातिर जे हम तोरा नाय डिस्टर्ब करेल खोजलियन, तोरा नाय उठावेल खोजलियन है ना, से ले जे है उ जब पोकवा रहे मतलब कि भौरवा रहे जे काटते काटते भीतरे घुस गेले जांग के और खून बोहे लागले। तब जो है परशुराम कहा है तनी देर तक गंभीर होके, बहुत देर तक ऐसे सोचा है गंभीर हवा है ना, एकदम विचार विमर्श करा है, तक है एगो ब्राह्मण बालक भय के तो एते सहेक शक्ति होवे ना पारे, अगर तो एक ब्राह्मण के बालक ही तो तोय जे ही इतना सहनशील ना हो पारबे, इतना सहन शक्ति तोर में ना ही, तो एक ब्राह्मण के जे इतना जो ओकरा बोल के जा है ना कि हम ब्राह्मण के पुत लागी है ना, कहे ना कि कोई भी तो हमरा जुगाड़ करे होते ओकर खातिर। तो इन देख ले अब दूसरा दृश्य में हम बात कर ले लिए दूसरा। हाँ ब्राह्मण ठीन एते धीरज कहाँ है ना, ब्राह्मण ठीन जे है एते धीरज कहाँ राय के गोसाई के कहा है ना, नीच अधर्मी पापी तोय के छली तोय एते कपटी तोय हमरा धोखा देले बालक है ना। कहा है गोसाई के कि नीच लागे तोय, अधर्मी लागे, पापी लागे, तोय के लागे हैं, तोय पापी जे तोय ई काम करले हैं, हमर से झूठ बोल के हमर से जे मतलब यहाँ रह रहले से ई पाप करके तोय लागे आखिरकार कौन है ना, छली तोय एते कपटी तोय हमरा धोखा देले बालक। है कि तो छली लागे मतलब छल करे वाला लागे, धोखा दिए वाला लागे, तो कपटी लागे, तोर विचार जे हो मन में जे तोर हो है ना उ ठीक नहीं हो है ना, खराब विचार के लागे तोय जे है हमरा का कर ले धोखा देले हैं, झूठ बोल के ही आयल हैं। तोय के जल्दी कह, कहे तोय के लागी जल्दी बोल है ना, ब्राह्मण एते धीरज नहीं रखे पारे। कोई अगर ब्राह्मण रहता है मतलब कि पंडित जात के ब्राह्मण रहते हैं ना, तो ब्राह्मण जे रहता है एते धीरज वो रखे नहीं पारता है, एते धीरज तो क्षत्रिय के होवे पारे, जे क्षत्रिय वंश के रहा थी, क्षत्रिय तो इन वंश पढ़ने बाद हिस्ट्री उस्ट्री में पढ़े के मिला है ना, जे का करा थी देश के राज्य के बचावे के काम करा थी क्षत्रिय है ना। तो वह कहा कि तो जरूरे कहा भी एक क्षत्रिय कुल के भी क्षत्रिय के बेटा हो भी है ना। तब कर्ण कहा है कि गुरुदेव क्षमा करा प्रभु है ना, गुरुदेव क्षमा करा, भूल हो गया हमार गलती के माफ करा, हम सारथी सुत कर्ण, हम सारथी के बेटा कर्ण लागी है ना, का लागी हम सारथी के पूत लागी बेटा लागी है ना, कर्ण हमार नाम लागे। तब आगे कहा है हम ई भेद तोहरा नाय कहलो गुरुदेव, भेद के मतलब कि ई मनेक बात, भेद जे रहा ना सीक्रेट बात जकरा कहती है ना, तो भेद के बात मतलब कि गुप्त बात है ना, गुप्त बात। तो कहा कि ई भेद जे है हम तोहरा के नाय कहलो गुरुदेव। कर्ण परशुक गोड़े गिर जाए, कर्ण ओकर बाद ओकर गोड़ में जे परशुराम के गोड़ में गिर जाए। परशुराम नीच तो झूठ बोल जे विद्या हमर से सिखल है उ तोरा काम ना देतो, हम जे तोरा ब्रह्मास्त्र सिखौले हियो ओकरा तोय भूल जीबे है ना। ब्रह्मास्त्र सबसे बड़ा अस्त्र रहा है ना युद्ध में है ना, तो कहे कि जे तोरा ब्रह्मास्त्र हम सिखैले हियो सेटा तोय का करबी भूल जबी। कोठा में लिखाइयो ब्रह्मा है ना अस्त्र, तो जे ब्रह्मास्त्र तोरा सिखैले हियो हम जे विद्या तोरा सिखैले हियो है ना उ तो का करबी भूल जीबी। तो क्या है कि हमार से झूठ बोल के जो है विद्या अर्जन कर ले ही कि हम का लागिए एक ब्राह्मण के पुत्र लागिए है ना, ओकरा तो भुला जीबे। तब कर्ण जो है कहा है ओह गुरुदेव ई की करला, एते दिने एक परिश्रम बेकार भई गेल गुरुदेव, है ना। काहे कि गुरुदेव ई तो का कह रहला, का हमरा कह रहला, है ने। इतना दिन के जब परिश्रम हमर रहले सेटा तो हम एके दिन ने का हो गेले, बेकार हो गेले। हम जे श्रेष्ठ वीरक सपना देख हलो उ धूरे मिल गेले। धूरे मतलब धूरा, बालू, है ना। का हुआ है धूरा, मतलब का हुआ है बालू, है ना, माटी। तो कहा है कि इतना दिन से जे हम सपना देख ले लिए दुनिया के श्रेष्ठ वीर बने के, से हमार सपना तो माटी में मिल गए, बालू में मिल गए। कहा है ओकर बाद कि हमर तो है प्राण लेला गुरुदेव। कहा है कि हमर प्राण लेला, हमर जान लेला। छात्रे के ऊपर गुरु के एते राग, है ना। कहा है कि छात्रे के ऊपर जे छात्र रहती, शिष्य रहती, ओकर ऊपर एते गुरु के राग गोसा नहीं, है ना। अपन मतलब कहा है वो रक्षा करा गुरुदेव, हमरा के रक्षा करा, हमरा माफ कर दा, है ना। तो हिंदी में कोठम लिखा है रखा, रक्षा के कातर लिखा थी रेखा, है ना, रेखा। तो एकर मतलब हुआ है रक्षा, है ना। तो कहे कि हमरा के रक्षा करा गुरुदेव। तब परशुराम कहे पापे प्रायश्चित करे है, करहे हो तो कर्म, है ना। कहा है परशुराम की जे तो पाप कर ले ही ओकर पश्चाताप जे हो, प्रायश्चित जे हो, करहे हो तो कर्म। बाभने के बात झूठ ना हुए, जे बामन कह देता, बामन मतलब वह कहा हुआ है ब्राह्मण, है ना। तो कहे कि बामने के बात झूठ ना हुए, हम जे कहलिया सच मान, है ना, वह सच होतो। तब फिर कर्ण कहा ओह हमार अर्जुने जीते चीर साध माटी मिल गए। जे हम अर्जुन से जीते खोजा हली, से हमार जे सपना हले, जे लक्ष्य हले, से कहा हो गए, माटी में मिल गए, है ना। तब परशुराम जे है कहा है जो हम तोर प्राण रेखा, मतलब कि हम तोर प्राण के रक्षा करहियो, तोर जान हम ना लेबो, कर देलियो और युद्धे प्राण रेखा खातिर देहियो एकांधी बामर, है ना। का कहा है कि तोरा युद्ध में रक्षा कर होता, जब तो युद्ध लड़े जीबी तो तोर रक्षा के लिए जो है का ओकरा दे एगो एकांधी बामर दे है ना। काची दे है एकांधी बामर। ले ई तोर शेषक घरीक साथी और जल्दी आश्रम छोड़ के चल जो। शेषक घड़ी मतलब कि तोर अंतिम समय में जो हो तोर के रहतो साथी, यह रहता हो एकांधी बामर, है ना। एकांधी बामर दे है। अब इटा का हुआ है सेटा तो फिर नहीं बुझे पा रही है, लेकिन दे है ओकरा जिंदगी बचावे खातिर, मतलब जिंदगी के अंतिम सांस तक जो है तो साथ देतो, से कहा है एकांधी बामर दे के परशुराम, है ना। और कहा कि जल्दी आश्रम के जो हो तो छोड़ के चल जाओ। हो सके अगर मीनिंगवा जो हो एकांधी बामर आवेला नेक्स्ट वीडियो में बता देबन, है ना। तो इस तरह से ये जो छठा दृश्य है वो खत्म है जा है। अब जो है चलते हैं कौन सा दृश्य, सातवां दृश्य, है ना। अब हम देखबे कौन सा, सातवां दृश्य। तो सातवां दृश्य में ज्यादा लंबा नहीं है, कुछ नहीं हुआ, खाली कृष्ण जो है, कृष्ण भगवान ओकर बारे में बतवल गेल है कि पांडव सब जो है वनवास से घूर आयल हल। जब पांडव सब वनवास गेल हलथी, है ना, वो सब घूर के वापस अपन राज्य आय गेल हथी। तो कृष्ण भगवान मने मने कहा थी कि दुर्योधन पांडे राज घुरावे नायक खोजे है, मतलब जे पांडव सबके राज्य लुटाए गेल हले दुर्योधन ले ले ले, से कहा है कि उस सबके जो है मतलब दंड मिलल रहा है कि जाए तोहन के जा 14 वर्ष के वनवास खट के बा तब तोहन के फिर राजपाट मिलता हो। लेकिन जो है अब दुर्योधन का कहे ओखिन के राजपाट जो है ना दियल खोजे। मने मने सोचा थी कृष्ण भगवान अब तो युद्ध, कहा थी कि अब तो एकर परिणाम का तो युद्धे हते, है ना, युद्ध बिना उपाय ना, युद्ध तो बड़ी खराब है ना। कहा थे कि युद्ध कर ले तो बहुत खराब है जीते, लाख लाख लोग के असमये मोरे होते हैं, मतलब लाखों लाख आदमी जो है बिना समय ले जो है ओखिन का करब थे युद्ध में मर जीप थी। कते कते सुहागिनी के अपन सुहागे एक सिंदूर धोए हते, कते कते जो है मतलब कि महिला सब जो थी स्त्री सब वो सब का हो जीप थी विधवा हो जीप थी। कते कते बालक अनाथ हो जीता, माय बाप चल जीप थी तो अनाथे हो जीप थी। टूअर होवे होते, टूअर ककरा कहल जाए जकर कोई ना रहे, है ने। टूअर के मतलब का होगा है टूअर, है ने। टूअर के मतलब जकर कोई ना रहे, एक तरह से अनाथे कह सकल है ने। जकर कोई ना रहे तो ओकरा अनाथ, है ने। तो कहते कि कते कते बालक जे है अनाथ हो जिबथी, टूअर हुए होथी, कते कते वीर के मृत्यु सेजे वृद्ध बेटा बिछोहे तड़प तड़प मोरे होत, है ने। गांव घर वीरान हो जात। कहती कि कते कते वीर के जो है मृत्यु जो है सोझे कैसे हो जते, वृद्ध बेटा के बिछोहे तड़प तड़प के मोरे होत, है ने। मतलब कि वृद्ध, वृद्ध मतलब बूढ़ा, है ने। बूढ़ा बाप जे सब रहती ओकर सामने ओखन के वीर जे बेटा रहती उ सबके का हो जते, मृत्यु हो जते। बहुत तरह के जो है घटना होते है। गांव में जो है गांव घर जो है का हो जते, वीरान हो जते। वीरान के मतलब एकदम सुनसान, है ना। वीरान के मतलब एकदम सुनसान हो जते। आज जहाँ आनंदे फूल फूटे, जहाँ आज लोग खुशी खुशी रहा थी, वहाँ अंधार सियार कुकुर कांदता, है ना। तो कहा जते कि वहाँ का हो जते, अंधार हो जते, और जितना आदमी रहती आदमी जगह में सियार और कुकुर जो है भूलल चलत थी, और वह सब जो है खाली कांदले चलत थी। ना ना ना, एते भयंकर भूल के रोके है। श्री कृष्ण अपने में कहते कि ना ना ना, ऐसा जो है भयंकर युद्ध जो होता है ओकरा हमरा रोके होता है। एक बार दुर्योधन के बुझावे के चेष्टा करहे होता है, मतलब कि जाके एक बार दुर्योधन के बुझावे होता है, कि समझावे होता है कि ओखिन के जे भी राजपाट है पांडव सबके वापस दे दी, है ना। तो ये हवा है सातवां दृश्य में कृष्ण भगवान के। ओकर बाद जो है आठवां दृश्य इस तरह से चला है। तो आठवां दृश्य में क्या हुआ कि दुर्योधन के सामने जो है कृष्ण भगवान जाते है ना। ये सब जो वर्डवन रहा ना समझा तो ये सब लिखते जाइए जरूर, है ना। एकर मतलब का हुआ है, और अपन से जो भी है शॉर्ट्स नोट जो है तनी तनी जो मुख्य बात रहा है वो सबके लिख ले जरूर जाइए, तबे जो है याद रहतो लंबा समय तक कि जो है का नाटक में कहल गया है, वरना फिर एक बार सुनबा और फिर दूसर का कान देने से निकल जेतो। जो की पॉइंट रहा है, मेन मेन जो बात कहल जाए वो सबके ऐसे वीडियो के बीच में पॉज करके लिख देवल करा, है ना। तब जो है अष्टम दृश्य में का होता है, आठवां दृश्य में, है ना। सातवां हम देख लिए, अब आठवां देखबे। तो आठवां में का होता है कि दुर्योधन राजसभा, दुर्योधन के जे दरबार रहा है, राज्यसभा रहा है, वहां के दृश्य के कि धृतराष्ट्र, है ना, भीम, कर्ण, दुर्योधन, दुशासन, विदुर आदि, है ना, बैठल रहा थी। ये सब बैठल रहती वहां दुर्योधन के राज्यसभा में। और तखने जो है कृष्ण भगवान के का हुआ है, प्रवेश हुआ है। तब विदुर, है ना, कहा है प्रणाम करके, विदुर जो है प्रणाम करके कहा है, आपन आसन ग्रहण करा ए जगत गुरु, संगे संगे अपन पवित्र चरण से कुरु सभा के धन करे के कारण कहा, है ना। तो विदुर जो रहा है कहा है कि प्रणाम कर रहा है, कहा है कि अपन जो है आसन ग्रहण करा, मतलब कि बैठे वाला जो ओकर जगह रहा है वहाँ बैठल कहा है विदुर। और कहा है कि संगे संगे जो है अपन पवित्र चरण से कुरु सभा के जो भगवान कृष्ण के सब माना थी, है ना, कितना पवित्र हती से कहते कि जे तो यहाँ आयल हा ई कुरु सभा में, तो यहाँ आवे के पीछे तोहर का कारण हो सेटा हम इनके कहा, है ना। तब कृष्ण कहा थी, कृष्ण बैस जा थी और कहा थी कि आज हम युधिष्ठिर दूत बन के आयल ही, मतलब कि युधिष्ठिर के का बन के आयल ही, युधिष्ठिर के दूत बन के आयल ही, है ना, ओकर मैसेंजर बन के आयल ही, एक तरह से कहबा तो इंग्लिश में। दुर्योधन के बुझावे काहे ले, दुर्योधन के समझावे ले आयल ही, युद्धे के परिणाम बड़ी भयानक भाई, है ना। कहा कि कृष्ण भगवान कि जे युद्ध के परिणाम होते से बहुत भयानक होता है ना। तभी कुरु राज में से हमर निवेदन है, जुहे जीतल पांडवे के राज शर्तक हिसाब से उ सब के घुराए थे, मतलब जुआ में जो है हार जाती पांडव सब अपन जितना राज पाट रहा है ना, जुआ खेला थी ना, तखन जुआ में जे हार जाती दुर्योधन जीत जाए से ले कृष्ण भगवान कहा थी। तो जे मतलब कि सजा मिलल रहे जुआ के तौर पे, जे शर्त रहे उ शर्त पूरा करके पांडव वापस घुरले रहते। तो वह कृष्ण भगवान समझावल गेल थी कि जे बात रहे, जे शर्त रहे, शर्त के मुताबिक जो है अब दुर्योधन के जो है पांडव सबके ओखन के जे राजपाट है वो सबके वापस दे दिए के चाहिए, है ना। यह हम संदेश लेके आ लिए। एकरे दुयो कुशल और ई धरती मंगल मंगल, है ना। मतलब कि यह सब कारण अगर इतरी होता है वापस लौटा देती राजपाट तो क्या होता है कि धरती में मंगल ही मंगल होता है, मतलब सब कुछ अच्छा ही अच्छा होता है। तब दुर्योधन खड़ा एक बोला है, दुर्योधन बोला है कि युद्धक बिना सुयोग नोख जितना माटी ना उठे, है ना। हम पांडव के न्याय देबै कृष्ण, कहा है दुर्योधन कृष्ण भगवान से कि सुयक नोक, जैसे ये सुयर है ना, तो एकर नोकवा से जितना भी माटी उठते इतना सा उतना सा भी जो है हम बिना युद्ध के जो है पांडव सबके न्याय देबै के कहा है ई दुर्योधना, है ना। ई हमर घोषणा पांडव के जाके कह दे, कृष्ण भगवान से कहे दुर्योधन की हमर घोषणा लागो जाके पांडव सबसे कह दे हक शक्ति है तो युद्ध करूक और न्याय तो घूर बने जात। अगर शक्ति है ताकत है तो युद्ध करेल कह दहन, नहीं तो फिर जाके ओखन के जंगले रहे कह दहन, जंगले में रहब थी बने रहब थी। अपन खातिर ना जगेक मंगल खातिर, मतलब अपन खातिर ना ओखन जैती, अगर ओखन के जग के मंगल होवे मतलब की कामना है या फिर दुनिया शांति से रहे अच्छा से रहे तो ओखन के चलते जे ओखन कहाँ चल थी, वनवास चल थी, फिर से बोन चल थी। लेकिन हम ओखन के बिना युद्ध के एक सुई में जितना माटी उठते उतना तो हम देहल ना खो जाइए, से कहा है दुर्योधन। तब इतना कह के कृष्ण के बंदी करे आदेश दे है ना, इतना कहा और कहा है कि कृष्ण भगवान के की बंदी बना, अब कृष्ण भगवान के बंदी बनावे पड़ते हैं। कृष्ण जो है सुदर्शन घुरा के उ सबेक शक्ति छीन कर देती। कृष्ण भगवान जो थी ओकर जो सुदर्शन चक्र रहा है उ घुरावे थी और जो है जितना ओखन के शक्ति रहा ऐसे सब का हो जाए, छीन हो जाए, मतलब कि खत्म हो जाए, सबके मोह हो जाए है और कृष्ण सभा छोड़ प्रस्थान कर रहा है ना, सबके जो है का हो जाए मोह हो जाए और फिर जो है कृष्ण भगवान उस सभा के छोड़ के वहां से चल जाते। पाछू पाछू कर्ण जाए और फिर ओकर पाछे पाछे के जाए कर्ण जाए, है ना। तब जो है कृष्ण भगवान कहते कि शायद तोहे अपन जन्मे हाल ना जाना, है ना। कृष्ण भगवान कहते कि कर्ण के कि तोहे ना जाना है कि तोर जन्म जो हो कैसे भेल हो, है ना। सूरज तोर पिता, है ना, सूरज जे हथु सूरज सूर्य देव उका लागथु तोर पिता लागथु, है ना। किंतु कुंती तोहर माता और पांडव सब तोहर भाई भेलथुन, है ना। ओकरा समझावा थी कर्ण के कि जे कुंती तोहर my लागो और पांडव सब तोहर भाई लागो, है ना। आज हमर प्रबल इच्छा जे तोहे कौरव के छोड़ दे, कहा थी कृष्ण भगवान के हमर मन के इच्छा है, हमर दिल के इच्छा हो रहा है कि तोहे जे कौरव के साथ दिए ले छोड़ दे और ककर जोरे मिल जाओ दुर्योधन दने ना, दुर्योधन के छोड़ के तो कहा है जो कौरव दने, है ना, का बोले कौरव बोले पांडव दने मिलल का है ओकरा। तो कहा थे कि तोहे दुर्योधन एक बल, तोहे का लागे दुर्योधन के शक्ति लागे बल लागे, है ना। तोहरे ऊपर गर्व, मतलब कि तोहरे ऊपर ओकरा का है गर्व है कि हमारे पासे कौन है कर्ण जैसन वीर योद्धा है ना। यदि तोहे पांडवे के संग देह तो जीत सुनिश्चित, है ना। कहा थे कृष्ण भगवान कि अगर तोहे पांडव सबके जो है साथ देभान कहे तोर वो सब का लागथुन भाई लागथुन, है ना, अपन भाई, तो पांडव सबके जीत जो है का हो जीते पक्का हो जीते, ओखिन हरब थी नहीं, है ना। और युद्ध बाद तोहे राज सिंहासने बैसबे, और कहा थी कि जैसे युद्ध खत्म होता है वैसे ही तोरा फिर राज सिंहासन में जो है राजा के तौर पर बैठा दियल जीतो। तब कर्ण कहती ई का कहला दामोदर, दामोदर मतलब कृष्ण भगवान के दामोदर कहती है ना, दामोदर है ना कृष्ण भगवान। तो कर्ण कहा है कि ई की कहला दामोदर, है ना, ई का कहे था तो कृष्ण, हाँ हम ठीक कहा ही कर्ण, यदि तोहे भयंकर विनाश लीला ना देखे खोजहा ई धरती कैलान खोजोहा, कैलान मतलब कल्याण, है ना। कैलान या जो है बड़ा अजीब अजीब वर्ड रहा है कहूँ कहूँ, कैलान, कैलान मतलब कल्याण, है ना। तो कहा थी कि तो अगर धरती के कैलान चाहो हा मतलब कि धरती के कल्याण खोजो हा तो पांडव दले आए के मिल जा, है ने। तोहे महाराज होबे, तोहे जो है का बनभा, महाराज बनबे, है ने, बनबे। द्रौपदी तोहर बाम पासे बैसती, द्रौपदी जे होता वो तोर बाम जे हो मतलब तोर जे जगह रहता पासे बैसो, तोरे ठिन जे हो वहाँ बैठता, है ने, से कहते कृष्ण भगवान। तब जो है आगे बात कर रहा थी कि युधिष्ठिर, है ने, युधिष्ठिर भीम अर्जुन नकुल सहदेव आदि तोहर चरण धोती, मतलब कि तोर चरण के धोबथु, मतलब कि तोर पूजा करबथु, है ने, ये सब। तब कर्ण कहा है मने मने कि ओ एते बड़ प्रलोभन, किंतु कर्ण धोखा दिए नाय जाने। कर्ण लोभी नाय, स्वार्थी नाय, करने बातेक दाम है, एक दिन हमरा ई धरती के छोड़े होत, है ने। वो अपन मने मने सोचा है कि हमरा जो है इतना बड़ा प्रलोभन, हमरा इतना बड़ा लालच, है ने, किंतु जो है कर्ण ककरो धोखा दिए आज तक नखै सिखल, जे एकरा साथ दिले है ओकरा साथ हमेशा देता, से वो अपन कहा है कि कर्ण जो है लोभी नखाए, है ने, लालची नखाए, स्वार्थी नखाए, अपन के नहीं देखा है, करने के बात पर एगो दम रहा है, जे कर्ण कह देता ओकर कोई वैल्यू रहा है ने, से कहा है कौन, कर्ण। और कहा है कि एक ना एक दिन तो हमरा ये धरती छोड़ के जाहे होता है, हमरा ये दुनिया छोड़ के जाहे होता है ने, राजपाट शान मान सब हिये रह जीते, ये सब जो है हम ऊपरे लेके नहीं जा पारबे, किंतु हमर गेलो बाद चमकत रहत हमर दहिक धारा, है ने, ई धरती छाती ऊपर। कहा है कि हम मोर भी जीबे और हम यहाँ से चल भी जीबे, तकरो में जो है हमर जो है का होते रहते, मतलब कि पूरा दुनिया में हमर नाम लोग जरूर लेती, लेकिन हम ऐसा काम ना कर पाए। बेदाग जोदी हम राखे पारी, है ना, कहा कि अगर हम अपने आप के बेदाग, हमारे में कोई दाग ना रहता है तो जरूरे ही दुनिया के लोग जो थी हमरा मोरे के बाद भी याद रखब थी, है ना। कृष्ण दिगे घूर के, मतलब कृष्ण ने ऐसे देख के घूर के देख के कहा है कि क्षमा करिया महाराज, गोटे जन्म तो सुतेक बेटा बन के लोकेक नीत नतून ताना सहलो, है ना। कहा है कि गोटे जन्म मतलब कि पूरा जिंदगी भर जो है जे हम का ताना सह के सुन ले है कि हम का लागी एक सुतेक बेटा लागी, एक सार्थिक बेटा लागी, से कहा है कि कर्ण कृष्ण भगवान से, है ना, नीत नतून ताना सहलो, अब राजा पांडुक बेटा बन के राज पाटे हमर भूख नाय देव, है ना। कहा है कि अब जो है हम पांडुक राजा बन जी बेटा बन जी है और जो है राजपाट के सुख के चलते हम दुर्योधन के धोखा दिए, ई कर्ण कहियो नाय करता है ना। हमरा जो है का कहा है कि राजपाट के भूख नेखे। मानव जिंदगी एगो सिद्धांत है, मानव जिंदगी के जो है एगो सिद्धांत है कि हे पांडव सखा एगो सीमा रेखा है, जे सीमा रेखा के डेंगल सीता ऐसा जीवन कष्ट में होए उठे तो है हमरा क्षमा करिया, है ने, प्रणाम करके अच्छा विदाई, है ना, मतलब प्रणाम कर के अच्छा विदाई, मतलब कहा है कि मानव जीवन के एक सिद्धांत हुआ है, अगर जे है सीता मैया लक्ष्मण रेखा के पार कर गल थी तो वो कष्ट में जी चल गल थी, उतना ओकरा कष्ट सहे पड़लन, ओकरा किडनैप करके ले गलन रावण में, तो वह बतिया कहा था कि जब सीता मैया के एते कष्ट सहे पड़ले एक खाली लक्ष्मण रेखा लांगे से, तो ये हम अपन जो सिद्धांत है वो तोड़ देबै, फिर हमरा कतना दुख हते, कतना हमरा कष्ट जो है सहे हते, कौन विपत्ति में हम फंस जेबै, से वो कहा है। और फिर ओकर से प्रणाम करके जो है वहां से चल जाए कर्ण। तब जो है नौवा दृश्य शुरू हुआ है। अब जो है कहा शुरू होता है ये नौवा दृश्य। तो नौवा दृश्य में क्या हुआ है कि नदी घाटे जो है कर्ण और कुंती के जो है मिलन हुआ है, मतलब कि दोनों मिलो थी, है ना, कुंती और कर्ण दोनों मिलो थी। तो कर्ण बोला है ए तोहे के देवी, मतलब तो कौन देवी लागे, है ना, ये साइंझेक समय हिया, तो एते साइंस के तो हिया का करे थी, है ना, तोहरा देख हमार अंतर फटल जाए, मतलब कहा है कर्ण की तोरा देख ले या तो हमार जो है दिल जो है मतलब कि अलग अलग तरह के ख्याल, अलग अलग तरह के जो है भाव हमारे अंदर आ रहा है ने, तोरा देख के हमार दिल जो है फटल जा रहा है, जल्दी अपन परिचय दे देबी। कहा है कि अपन जो है परिचय, अपन जो है जानकारी जल्दी दे, है ना। तब कुंती कहा है परिचय हम देव, है ना। कुंती कहा है कि परिचय हम दियो, आज हमरे बेटा हमर परिचय पूछे है। कहा है कि हमर बेटा होय के तो हमरे परिचय पूछे थी, परिचय पूछा ही आज आज ऐसे करा है कुंती। तब कर्ण कहे ई का कहला देवी। कुंती हाँ बेटा, तो हमर कोखे के जन्मल बेटा लागे, हम तोरा अपन से जन्म दिले तो हमार गर्भ में जो है पल्ले बाढ़ले हैं, से कहा है कुंती, है ने। तब कर्ण तो आज एते बक्षर बाद दिशा भेलो, दिशा मतलब ध्यान, है ने। दिशा मतलब का हवा है कोठा में, दिशा मतलब ध्यान, है ने। तब कहा है कर्ण कि तोरा एते दिन के बाद जो हो आज हमर पर ध्यान पड़लो, है ने। तो आगे कहा है कि आज एते बछर बाद मने पड़लो जे कर्ण हमर बेटा, है ने। कहा कि एते दिन के बाद तोरा याद पड़लो, ध्यान पड़लो कि कर्ण जो है हमर का लागे, बेटा लागे, हैं। किंतु ई कृपा ई दया से दिन कहाँ हलो। कहा कि जे ई कृपा और दया तो आज हमरा देखा रहे कि तो हम तोर बेटा लागी और तो हमर माय लागे, तो एते दिन से तो कहाँ हली, ई कृपा कहाँ तो देखबो हली, हैं, कहाँ धर के रख ले एते दिन से। कहे कि देवी जखन भरल सभे कृपाचार्य हमरा सुतेक बेटा कैल के अपमान कर हला। जखन हमरा सब सुतेक बेटा कहे कहे के जे अपमान करो होती तखन तो कहाँ हली, हैं। तब कुंती कहे से दिन हमर दिल की बीतल हल से तोय कैसे बुझबे कर्ण बेटा, my सदा my हवा। कहे कि से दिन जोरा तोरा जब बेइज्जती करा तू से दिन हमर दिले का हवा हल सेटा हम बुझाइए, माय के दर्द जो है माये जाना है ने, से कहा है कुंती। तब जो है कर्ण कहा है कि देवी तो आपन के my कह के मातृ जाति का अपमान करिए ना, है ना, करिए ना। कहा कि तो अपने आप के my कह के जो है मातृ जात जो हवा थी, माता जात जो हवा थी, ओकर जो बदनाम तो ना करा, है ना। तोहर my के कलेजा ना है, तोहर ठीक जो है जब my के कलेजा रहा है एक अपन बेटा के लिए, वो तोर जगह ना हो, तोहर तो पथले के दिले देवी। कहे कि तोर पत्थर के दिल लागो, आदमी के दिल ना लागो, है ने। Are ना तो कौन my जन्मते अपन बेटा के सियार कुकू भरोसे फेंक दे। कहे कि अगर ऐसा ना हतलो तो कौन ऐसा माँ है जो अपन बेटा के जन्माए के सियार कुकुर के भरोसे जो है बाहर फेंक दे, है। तब भागे बचे हल जे राधा बेचारी हमरा पोसली पालली, my के बदले my बनली, कहा देवी आज उनका my कहीं कि तोरा, है ना। कहा कि भाग हमार हले बढ़िया कि जो है राधा जो है हमरा का कर ले, पोसले पालले बचैले, है ना, और my के प्यार भी दिले, तो कहा कि आज हम ओकरा my कहिए कि तोरा my कहियो। तब कुंती कहे आरो कह बेटा आरो कह, आज सब सहेले करजी पत्थल राख के आयली, है ना। कहा है कि जितना तोरा कहे को आज सब कहले, हम अपन करजी में जो है पत्थर जो है लगाए के आलिए, आज हम सब सहबो, है ना। ई हिम्मत से दिन ना करे पार लिए, इतने दिन से जो है ई हिम्मत जो है हम ना करे पार लिया, से दिन समाजक डरे लोक लाजक डरे तोर ऐसा धन के खोल लेली, है ने। वो दिन जहिया तोरा हम अपन से दूर कर लियो, से कहल कर लियो कि लोग डरे लाजक डरे, है ने, लोग हमरा का कहता सेकर डरे जो है तोरा हम तोर जैसन धन के जो है हम का कर लिए खोए दिलियो, है ने। आज सब सहेले तैयार ही, सब सहेले तैयार, जे तो कहबे जे तो हमरा सुनेबे सब हम सहेले तैयार हियो, हम गलती तो कर ले हियो। तब कर्ण कहा है अच्छा तो आज की दरकार भेलो my जे ई सांझक समय नदी धारे पहुंच गेला। कहे कि आज तोरा का दरकार पड़लो, का जरूरत पड़लो कि तो आज ई सांझिक बेरा जो है तो यहाँ नदी के धारी जो है आयल है ने। शेषक घड़ी my कह के परिचय दिए, है ने। कहा है कि शेषक घड़ी मतलब कि तोरा अब जब मृत्यु नजदीक हो सामने हो तो अब हमरा my कह के जब परिचय दिए लायल है ने। सूरज दिगे देख के एकरो में तो कोनो भेद ना देवी, है ने। सूरज दुने देखा है और कहा है कि एकरो में तो कोई भेद न खाए, मतलब कि एकर में कोई छल कपट न खाओ, है ने, से कहा। तब कुंती कहे कोनो भेद ना बेटा, कोनो भेद ना, कोनो छल कपट ना। माय की बेटा से छल करे, कहे कि का माय, एक माय जे है, एक माता जे है वह है अपन बेटा से छल करते, ओकरा धोखा देते हैं। तब कर्ण कहा है करने के अंतर दल जाए, मतलब कि ओकर दिल जे है दहल जाए। कहे ई बात तो my जल्दी कहा, असमये अपन आवे कारण कहा, है ना। कहे ई बात तो my, मतलब ऐसा बात तो कहा है कि एक my जे दूसर से छल ना करा है। कहे कि जल्दी कहा, असमये जे बिना समय के जे है अपने यहाँ आवेग जे है, अपन आवेग जे है जे कारण हो से कहा, है ना, वो सब हम सुने ना खोजे। तब कुंती कहे भूल ना बुझिए बेटा, भूल ना बुझिए, है ना, हम कोनो मांगे ना आयली, है ना। कहे कि हमरा भूल मत बुझिए कि हम भुला गेलिए से, या फिर हम कोई गलती करे थी से, वो हमरा ना बुझिए, कोई गलत ना बुझिए जे हम तोरा कोनो हिया ना मांगे आयल हियो, हम इतने दिशा करवे आयल हियो, मतलब इतने तोरा बतावे ला आयल हियो कि जे पांडव सब तोर भाई हथु, है ना, पांडव सब का लागथु तोर भाई भेल थु, उ सब के कैसे मारबे तो, उ सब के अपन भाई तो कैसे मारबे, है ना, उ सब जे तोर सहोदर भाई रे, मतलब सहोदर मतलब का हुआ है एक ही पेट से, है ना, सहोदर मतलब पिठिया भाई जकरा कही थी ना हम खोठा में, सहोदर का मतलब हुआ एक ही पेट से जन्म लिए वाला, है ना, एक ही पेट से। तो कहे कि वो सब तोर सहोदर भाई लागथु, भाई यह आस लाए के आयल ही बाप, है ना। कहे कि भाई तोर वो सब भाई लागथु, यह तोर आशा लेके जे हम यहाँ तोर से मिले ले आयल हियो, यह आस लेके, बस इतना कहे कुंती। तब कर्ण कहा है ओ तोहे अर्जुन के my Kunti, Arjun के my तो कुंती, कुल कुले के राज महिषी कुंती, है ना, कुल कुले के राज महिषी तो है कुंती, अर्जुन के जीवन दान मांगे ले हमर ठिन आयल है ना। कहे कि हमर ठिन जे है तो है अर्जुन के जीवन दान मांगे ले आयल है। तब आगे कहा हुआ है कि कहे असंभव, असंभव ई जे है कहियो ना होए पारे, ई कहियो ना होता, हम ओकरा कहियो छोड़बे ना, है ना। कहे कि अर्जुन हमर प्रतिद्वंदी, है ना, मतलब प्रतिद्वंदी ककरा कहते जकर विरोध में, हमर जे विपक्ष में रहता है ना, अर्जुन का लागे हमर विपक्षी लागे, अर्जुन हमर चीर शत्रु, मतलब कि हमर जो है एकदम सबसे बड़ा शत्रु लागे कौन, अर्जुन, चाहे वो रहता है चाहे हम देवी, कहे कि चाहे ये दुनिया में वो जिंदा रहता है चाहे हमें जिंदा रहे। तब कुंती कहा है कि अर्जुन ऊपर एते राग कहे बेटा, कहे कि अर्जुन के ऊपर तोरा इतना गुस्सा कहे हो, है ना, अर्जुन ऊपर एते राग कहे, अनेक अनेक ऊपर अपन भाई के मारबे, आन मतलब कि शान, है ना, घमंड, है ना, कि घमंड के ऊपर जो है तो अपन भाई के मारल खो जाए, इतना तो मतलब कि ऐसा कहल करल खो जाए, है ना, आन के मतलब वह हुआ घमंड कहा या फिर अपन शान कहा, है ना, ढीठ कहा एक तरह से। तब जो है कर्ण कहा है कि आने खातिर ना है ना, अपन हम आन के खातिर जो है ओकरा ना मारबे, शाने खातिर मारबे, हमर शान है कि हम जो है सबसे दुनिया के वीर ही, और वो हम अपने आप के साबित कर के रहबे, ई हमर बात लागे, आन से ओकरा दुश्मनी से ओकरा हम जो है ना मारबे। तब राजवंश से ओकर जन्म, कर्ण कहा कि राजवंश से ओकर जन्म भेल है, नीच अधम कुले हमर जन्म, है ना, छोट जाति के हम जो है हमर जन्म भेल है, अदना एगो घोड़ चलनी हारे बेटा, है ना, हम का लागी एगो घोड़ा चलावे वाला के बेटा लागी, है ना, झोपड़ी रहल टोने पलल, है ना, कहे कि झोपड़ी में रह के जो है हम टोने मतलब कि हिया हुआ रह के पलल ही बढ़ल ही, है ना। तब कुंती कहा है कि सुते के बेटा कह के are बेसी लाजे ना गिराओ बेटा, है ना, कुंती कहा है कि तो अपने आप के सारथी सुते के बेटा कह के जो है हमरा जो है इतना लाज हमरा अपन लाजे जो है ना गिरे दे, है ना, ना गिराओ। तब कर्ण कहा है कि क्षमा करिया my, है ना, माफ करिया my, राजवंशिक और बेसी परिचय दिहा ना, है ना, कहा कि राजवंश के अब ज्यादा परिचय दिए के तोरा जरूरी ना होन कि हम राजवंश के लागिए, हमर जैसनो के लाज है जननी, कहा कि हमर जैसन मतलब हमर जैसन जो आदमी रहा थी छोट जात के चाहे जे भी हम ये तो ओखनो के लाज शर्म रहा है ना, तो हमरो मान सम्मान है, हमरो जो है जगह जगह पर जो है लोग माना हत जाना हत, दुर्योधन से दुर्योधन से दिन जखन हमरा ई दुनिया के कहूँ कोई नाय हमरा दुखी होय के अंग देशे के राजा करल, है ना। दुखे दुखी होय के का करल अंग दे, मतलब कि जे जखन हमरा ई दुनिया में कोई ना कुछ होला तखन जे है दुर्योधन हमरा अंग देश के का बनैले, राजा बनैले, है ने। आज ओकरा धोखा दिए कहा कि आज हम ओकरा धोखा दे दिए से तो हमरा कहे लायल है तोहे कहा कि तोहे कहा हम का करी ओकरा धोखा दे दिए से कहे कर। तब कुंती कहे हाय हमर भाग्य की लिखल है ने, कहे कि हमर भाग्य में का लिखल है भगवान। कर्ण कहे तोर भाग्य ठिन 5 बेटा लिखल हो, है ने। कहा है कर्ण कि तोर भाग्य ठिन का एक बेटा लिखल हो, 5 गो बेटा लिखल हो। यदि अर्जुन हमरा मारो, है ने, या फिर हम अर्जुन के मारिए, कहे कि यदि अर्जुन हमरा मारे या मारे तो, है ना, कहे कि अर्जुन हमरा मारे तो तोहर 5 के 5, है ने, और यदि हम अर्जुन के मारी तब तोहर 5 के 5 साबित करतौ रहतौ। कहे कि हम मारियो चाहे अर्जुन मारो तब वो तोर तो 5 गो बेटा हथु ने, तोर किस्मत में 5 गो बेटा लिखल से कहे कर। जा my जा, है ने, हमरा are बेसी धर्म संकट में नाय फंसावा चाहे नाय गिरावा से कहा है के कर्ण। जा my जा और हमरा धर्म संकट में नाय डाल, है ने। हाँ तोहर 4 पुत्र के अभय दान दे हियो, है ने। कहा है कि जे बाकी अर्जुन के छोड़ के तोर 4 गो पुत्र रहतु ओखने अभय दान दियो, ओखिन के हम कुछ भी ना करबो, है ने, ओखिन प्रति तो कोनो मत सोच, किंतु हम अर्जुन के कोनो रकम ना छोड़बो। कहे कि वो चारों तो छोड़ देबो लेकिन अर्जुन के जो है हम कोई भी कीमत में जो है ओकरा ना छोड़े वाला है, चाहे वो हमरा मारता चाहे हम ओकरा मारबे से कहा है कर्ण, है ने। फिर कुंती कहा है ओह तो तोर यह इच्छा, तोर यह लक्ष्य हो, तोर यह सोच हो, है ने, कहा है कुंती। तब कर्ण कहा है इच्छा ना है, हम लाचार, आज हम दिवस, क्षमा करिया माँ, है ने। कहे के गोड़े धूरा ऐसे ले है और चल जाए कर्ण भी, है ना। कहा है कि हमारी इच्छा ना लागे, हम जही काही आज लाचार ही और हम काही विवश ही, है ने। और फिर कहा कि हमरा क्षमा करिया, माफ करिया, और ओकर गोड़े धूरा उठा के जो चल जाए। तो इस तरह से नवा दृश्य भी खत्म हो गए। अब चलते 10वां दृश्य और 11वां दृश्य, लेकिन जो है 10वां और 11वां के जो है आज हमीन नहीं कंप्लीट करबे, ज्यादा लंबा है जीते, है ने। और एक दो कहबो घरा थी कि सर जो है का कीजिए ने कि PDF में पढ़ाइए, अरे PDF वाला तो अलग मैटर है गए। कहा थी कि एक दिन में जो है 2 वीडियो डालिए यार, का करिए 2 दिन में नाटक खत्म कर दीजिए। तो 2 दिन वीडियो डाले वाला ठीक है, लेकिन 2 दिन में नाटक में ना खत्म होते, एक दिन मतलब कि 1.5 घंटा 2 घंटा के वीडियो नहीं बनेबे हो उतना, फिर आदमी नहीं देखे मन करे लगता, तोहने मन ना करतुन। से खातिर हम तनी छोट छोट पार्ट लेके लाना है ताकि जब पढ़े में भी तोहन के अच्छा लागतुन और टाइम भी निकल जेतुन। काहे कि बोरिंग फील होवे लागतुन कौन 1.5 घंटा 1 घंटा के जो है लगातार पढ़ते, है ना, उटा हमू बुझाइए। तो चिंता ना करा, 2 वीडियो लाने की कोशिश हम करे थिए, तो इनों बात हम राखबोन, है ना। तो विदा लियो ना आज, और विदा लिए से पहले एक बात कहबोन कि जरूर से वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करिए नवा होगा तो, है ना। जितना दोस्त यार संगी संबंधी होतुन सबके जरूर बताइए कि एगो मास्टर है खोटा पढ़ावे वाला दुनिया में, है ना। बहुत अति हमें ना है। तो मिले हैं तो से आवेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए विदा लियो, नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।